वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें। हेलो एवरीवन, वेलकम यू टू A2M क्लासेस। तो पिला माने आपनकर आजिकर ये क्लास टी होची आंध्र प्रदेश बीएड रे प्रैक्टिकल रिकॉर्ड किपरि लिखिबे। तो आपनकर आंध्र प्रदेश रो जो आपनकर बीएड करूछंती जे कोनोसी आपनकर यूनिवर्सिटी रे हो तो आपनको प्रैक्टिकल रिकॉर्ड मिली थाए आपण जानि परंतनी किपरि को रिकॉर्ड रे कोन लिखिबार अछि किपरि लिखिबार अछि तार पैटर्न अछि। तो आपनको मु कहि देबी किपरि लिखिबे। आंध्र प्रदेश रे जो आपनको सेकंड सेमेस्टर रिकॉर्ड पैटर्न अछि मु सेही विषय रे आज डिस्कस करबी। काना फर्स्ट सेमेस्टर रे किपरि आपण लिखिबे से विषय रे ऑलरेडी प्रीवियस क्लास रे मु कहिछि। आपण जाईकी क्लास रे आपण देखि परिबे आपनकर चैनल रे आपनकर वीडियोज रे जाई देखि परिबे जे आपनकर फर्स्ट सेमेस्टर रिकॉर्ड किपरि लिखिबे। तो आजिकार जो क्लास टी होछि आपण आंध्र प्रदेश स्टेट बीएड रे आपण सेकंड सेमेस्टर रिकॉर्ड पैटर्न टी आपण किपरि लिखिबे रिकॉर्ड टी आपण सेही विषय रे आजिकार डिस्कस होबो। जदि आपण ए चैनल को प्रथम थर विजिट करछन ताले आपण सब्सक्राइब कर नेबे आ बेल आइकन को प्रेस कर देबे। जदि आपण वीडियो टी भल लागुछि लाइक मध्ये कर देबे आ नोटिफिकेशन आपण सर्वप्रथम पाइबे किपरि ना आपण जदि बेल आइकन को प्रेस करछन। तो आजिकार जो क्लास टी आमे जानिबा जे आपनकर टोटल आपनकर होची 10टा आपनकर रिकॉर्ड पाउछंती सेकंड सेमेस्टर रे आ फर्स्ट सेमेस्टर रे आपनकर 5टा बही थिला तन 5टा आपनकर रिकॉर्ड पाइथिले। तो सेकंड सेमेस्टर रे आपनकर टोटल जो आपनकर रिकॉर्ड रहिछि जोटा कि 10टा रिकॉर्ड 4टा बुक करू लिखिया पड़िबो। आउ जो आपन रेस्ट रहिला आपनकर 6टी खातो सेटा किपर लिखिबो। ई सब कंप्लीट आपनकर इन्फॉर्मेशन ए वीडियो माध्यम रे पाइ जिवे। तो आपण वीडियो टी संपूर्ण भाबरे देखंतु, स्किप करंतु नै, आपण किछि बुझि परिबे नै। ताले आपण ए वीडियो टी संपूर्ण भाबरे देखंतु, आपण सब डिटेल्स पाइ जिवे इन्फॉर्मेशन। तो आपनकर होची सेकंड सेमेस्टर आपनकर आंध्र प्रदेश बीट करछन आपनकर टोटल प्रैक्टिकल रिकॉर्ड होची 10टी। तो आपण प्रैक्टिकल रिकॉर्ड किपरि लिखिबे हमें जानिबा। तो आपण लिखिया हेले देखंतु एटा गोटे कॉलेज रो आपनकर प्रैक्टिकल रिकॉर्ड। तो आपण रिकॉर्ड आपण देखि परिबे। एठी आपनकर रिकॉर्ड रहिछि जोटा कि आपनकर होची क्लासरूम मैनेजमेंट बुक रु आपण लिखिबे। आपण फर्स्ट सेमेस्टर रे आपनकर किपर रिकॉर्ड लिखिबे आपण सेटा बतैथिले आपण देखि परिबे। प्लेलिस्ट रे जाईकी आपनकर आर्ट एजुकेशन बुक्स रु लिखिबे। एटा होची लर्निंग टीचिंग बुक्स लिखिबे। एटा होची सोशियोलॉजिकल फाउंडेशन ऑफ एजुकेशन बुक रु लिखिबे। आउ जेति कि रहिला ए रहिला सेगुडा आपण लिखिया पे पीडीएफ अछि। तो आपण जे कॉलेज रे सब एडमिशन करछन पीडीएफ मिल जाउछि। से पीडीएफ रु देखिबे। से पीडीएफ रु आपण देखि कि लिखिबे। तार पैटर्न भी अछि किपर लिखिबे मु कहि दउछि। आपनकर पेडागोजी ऑब्जर्वेशन 1 जोटा कि आपण लिखिबे। जोटा कि माइक्रो टीचिंग रिकॉर्ड पेडागोजी 1 रु लिखिबे। माइक्रो टीचिंग रिकॉर्ड पेडागोजी 2 रु लिखिबे। आपनकर कम्युनिटी एक्टिविटी पेडागोजी ना कम्युनिटी एक्टिविटी जोटा कि लिखिबे सेटा गोटे पीडीएफ अछि। आ पेडागोजी 2 ऑब्जर्वेशन लिखिबे और स्कूल रिकॉर्ड लिखिबे। तो एगुडा होछि आपनकर जो रेस्ट रहिला 6टा आपनकर जोटा कि बुक रु तो 4टा लिखि देबे। आ आपण रहिला जोटा रेस्ट आपण पार्ट रहिला जोटा कि आपण लिखिया पड़िबो पीडीएफ रु। से पीडीएफ भी अछि मु देखे देबी आपण मानकु। तो फास्ट होची आपण 4टा बहिरु लिखिबे किपरि आपण देखंतु। ये होची आपनकर सोशियोलॉजिकल फाउंडेशन ऑफ एजुकेशन जोटा रहउची आपनकर ए बुक रु लिखिबे। किपर लिखिबे मु कहिछि आपण प्रत्येक बुक रहउची 5टा लेखा आपनकर रहउची कोन ना आपनकर यूनिट रहउची 5टा लेखा यूनिट रु आपण लिखिबे। तो 5टा लेखा यूनिट जो रहउची आपनकर एक्टिविटी 1 एक्टिविटी 2 एक्टिविटी 3 एक्टिविटी 4 एक्टिविटी 5 करि लिखिबे। एक्टिविटी 1 ने एक्टिविटी 1 जो आपण यूनिट 1 रहउची सेटु आपण लिखिबे। आ आपनकर एक्टिविटी 2 जो रहउची सेटु किछि टॉपिक टे लिखि देबे। आपण क्वेश्चन लिखिबेनी खाली एक्टिविटी 1 तादर टॉपिक रो नेम जहा बुक रे थिबो सेरा देखि के लिखि देबे। सेटा होची आपनकर कोन ना आपनकर होची बुक्स रु आपण जो प्रोजेक्ट बा एक्टिविटीज लिखुचंती हैला। तो एटा होची आपनकर सोशियोलॉजिकल फाउंडेशन ऑफ एजुकेशन। एटी क्लासरूम मैनेजमेंट लीडरशिप एंड एक्शन रिसर्च जोटा कि रहउची आपनकर क्लासरूम मैनेजमेंट बुक रु आपण लिखिबे। आपनकर आर्ट एजुकेशन बुक रु लिखिबे। सेही गुडा मु जेमति कहली आ लर्निंग एंड टीचिंग जोटा रहिला आपण लर्निंग एंड टीचिंग जोटा कि बुक रु ही लिखिबे। जेपरि आपनकर फर्स्ट सेमेस्टर रे लिखि डिपॉजिट करथिले सेकंड सेमेस्टर लिखिबे। ई गुडा बुक रु आपण लिखि डिपॉजिट करिवे। ये थिला आपनकर बुक्स रे लिखिबे किपरि आपण देखि परिबे। बुक्स रे भी आपनकर आपण ई खाताटा एत लिखुचंती आपण मन रखिबे जे आपनकर एठी अछि नेम ऑफ द इट देखिबे। जो आपनकर ई जो पार्टटा रहिछि देखि परिबे। ई पार्ट रे अछि नेम ऑफ द स्टूडेंट निज ना लिखिबे। क्लास जोटा आपण सेकंड सेमेस्टर बोली आपण लिखिबे। आपनकर रजिस्ट्रेशन नंबर जोटा थिबो देखिबे। आपनकर एठी जो आपनकर सेक्शन रहिछि आपण 2 वर्ष बीडी कोर्स आपण निज सेक्शन मेंशन करिवे। तापर गोटे सर्टिफिकेट पेज रहउछि सेठी भी आपण ना और रजिस्ट्रेशन नंबर लिखिबे। आ आपनकर जो इंडेक्स रहउछि इंडेक्स रे आपण एक्टिविटी 1 2 करि जहा भी लिखि दिबे एठी मेंशन करिवे। दैट इज द करेक्ट प्रोसीजर फॉर द राइटिंग द प्रैक्टिकल रिकॉर्ड्स इन द बीएड।
କୋର୍ସ। ତ ଆପଣ ଏଇଟା ଜାଣିବା ଦରକାର ନିହାତି। ଆଉ ତାପରେ ଆପଣ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଯେ ଆପଣଙ୍କର ଅଦର ରେକର୍ଡ ଆପଣ କିପରି ଲେଖିବେ। ତ ଆପଣ ଅଦର ରେକର୍ଡ ଅଛି ଦେଖିପାରିବେ, ଯୋଉଟା କି ଆପଣଙ୍କର ରହୁଛି କଣ ନା ଆପଣଙ୍କର ହଉଛି ଯୋଉଟା କି ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ ରେକର୍ଡ ପେଡାଗୋଜି 1 ଆଉ ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ ପେଡାଗୋଜି 2। ଆପଣ ଫାଷ୍ଟ ଜାଣିବା ଦରକାର ପେଡାଗୋଜି 1 ଆଉ 2 ଆମେ କାହାକୁ କହୁଛନ୍ତି। ଫାଷ୍ଟ ତ ଆପଣ ଜାଣିବା ଦରକାର, ଆପଣ ଯଦି ପିସିଏମ୍ ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟ ଆପଣଙ୍କର ପେଡାଗୋଜି 1 ହଉଛି ମ୍ୟାଥ, ଏଟାକୁ ମନେ ରଖିବେ। ପେଡାଗୋଜି 1 ହଉଛି ଆପଣଙ୍କର ଯୋଉଟା କି ଆମର ମ୍ୟାଥ ରହୁଛି, ଆଉ ଆପଣଙ୍କର ପେଡାଗୋଜି 2 ରହୁଛି ଫିଜିକାଲ ସାଇନ୍ସ। ତ ଆପଣଙ୍କର ଯୋଉ ପେଡାଗୋଜି 1 ରହିଲା ମ୍ୟାଥ ବୋଲି, ଆପଣଙ୍କର ମ୍ୟାଥମେଟିକ୍ସ ର ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ ଟା ଆପଣଙ୍କର ପେଡାଗୋଜି 1 ରେ ଲେଖିବେ। ଆଉ ଆପଣଙ୍କର ପେଡାଗୋଜି 2 ରେ ଯୋଉ ରହିଲା ସେଠି ଆପଣଙ୍କ ଲେଖିବେ ଫିଜିକାଲ ସାଇନ୍ସ ର ଆପଣଙ୍କର ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ। ଏଟା ଆପଣ ପିଡିଏଫ ଅଛି ଦେଖିକି ଲେଖିବେ। ତାପରେ ଏଟା ଆପଣ ଜାଣିବା ଦରକାର। ଆଉ ସିବିଜେଟ୍ ପିଲା ଯେତେବେଳେ ଲେଖୁଛି ତାର ହଉଛି ବାୟୋଲୋଜିକାଲ ସାଇନ୍ସ ହଉଛି ପେଡାଗୋଜି 1, ଏଠି ପେଡାଗୋଜି 1 ରେ ବାୟୋଲୋଜିକାଲ ସାଇନ୍ସ ଲେଖିବ। ଆଉ ପେଡାଗୋଜି 2 ରେ ଯୋଉଟା ଲେଖିବ ଯାହାର ଇଂଲିଶ ଥାଇପାରେ ନହେଲେ ଫିଜିକାଲ ସାଇନ୍ସ ଥାଇପାରେ, ସେଟା ହଉଛି ପେଡାଗୋଜି 2 ରେ ଲେଖିବ। ଏଟାକୁ ମନେ ରଖିଥିବ। ଆଉ ଆର୍ଟସ ପିଲା କଣ ଲେଖିବ ନା ଆର୍ଟସ ପିଲା ପେଡାଗୋଜି 1 ରେ ହଉଛି ସୋସିଆଲ ସାଇନ୍ସ ଲେଖିବ, ଯୋଉଟା କି ଆପଣଙ୍କ ପିଡିଏଫ ଥିବ। ଆଉ ଆପଣଙ୍କର ପେଡାଗୋଜି 2 ହଉଛି ଆପଣଙ୍କର ଇଂଲିଶ, ଯୋଉଟା ଇଂଲିଶ ପେଡାଗୋଜି ଥିବ ଏଟା ଲେଖିବେ। ତ ସେଇ ଅନୁସାରେ ଆପଣଙ୍କୁ ମୁଁ କହିଦେଲି, ସେଇଭଳିଆ ଅବଜରଭେସନ ବି ଅଛି, ସେଇଭଳିଆ ହିଁ ଲେଖିବେ। ତ ଆପଣଙ୍କର ପେଡାଗୋଜି 1 ଆଉ 2 କଥାର କନସେପ୍ଟ କ୍ଲିୟର ହେଇଗଲା। ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ ର ଯୋଉ ଆପଣଙ୍କର ରହୁଛି ରେକର୍ଡସ ଆପଣ କିପରି ଲେଖିବେ ତ ମୁଁ କହିଦଉଛି। ତ ଆପଣମାନେ ଦେଖନ୍ତୁ, ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ପିଡିଏଫ ଅଛି। ତ ଆପଣଙ୍କର ଯୋଉ ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ ରହିଛି ଦେଖିପାରିବେ, ଏଠି ହଉଛି ବାୟୋଲୋଜିକାଲ ସାଇନ୍ସ ସିବିଜେଟ୍ ପିଲା ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ ପେଡାଗୋଜି 1 ରେ ଲେଖିବେ। ଏଟା ବାୟୋଲୋଜିକାଲ ସାଇନ୍ସ ରହିଛି ଦେଖିପାରିବେ। ଏଠି ପିଡିଏଫ ରହିଛି ଯୋଉଟା କି ହଉଛି ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ ରେକର୍ଡ ଅଫ ଦ, ଏଠି ଆପଣ ଲେଖିବେ ଯାହା ଲେଖା ହେଇଛି ଦେଖନ୍ତୁ। ଆପଣ ଇଣ୍ଡେକ୍ସ ଟା ମେନସନ କରିବେ, ଆପଣଙ୍କର କପିରେ ଯୋଉ ଇଣ୍ଡେକ୍ସ ଅଛି ସେ ଅନୁସାରେ ଏଠୁ ଦେଖିକି ଆପଣ ଲେଖିଦେବେ। କାହିଁକିନା ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ ଆପଣଙ୍କୁ ଗୋଟେ ଲେସନ ପ୍ଲାନ ଏଟାକୁ ବନେଇବାକୁ ପଡିବ। କାହିଁକିନା ଏଟା ଆପଣ ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ ହଉଛି ଆପଣଙ୍କୁ ଫାର୍ଷ୍ଟ ଇୟର ଆପଣ ଦେଖିବେ ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ ପଢା ହେଇଛି। ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ ଟା କଣ ଆପଣ ଡିଟେଲ ଜାଣିଛନ୍ତି, କଣ୍ଟେଣ୍ଟ ରେ ଅଛି। ତ ଏଟା ହଉଛି ପ୍ରାକ୍ଟିକାଲ ୱାର୍କ ଟା, ଆପଣ ଦେଖିକି ଲେଖିପାରିବେ। ଯଦି ନିଜେ ବନେଇ ପାରିବେ ତ ବେଷ୍ଟ ରହିବ। ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ ଯାହାକୁ ବନା ଆସିଥିବ, ଏଟା ସ୍ମଲ ଟିଚିଂ ପ୍ରୋସିଜର ଟା ଯୋଉଟା କି ଆପଣଙ୍କର ପିୟର ଗ୍ରୁପ ଇନ ଫ୍ରଣ୍ଟ ରେ ଆପଣ ପଢେଇବେ। ଏଟା ହଉଛି ଆପଣଙ୍କର ଆପଣ ସ୍ମଲ ଟାସ୍କ ଟା ଆପଣଙ୍କର ହଉଛି ଏଇଟା ଦେଖିପାରିବେ। ଏମିତି ଆପଣଙ୍କର ଯୋଉଟା କି ବନେଇ ଦେଇପାରିବେ। ଠିକ ଅଛି, ଆପଣ ଖାତା ପ୍ରାକ୍ଟିକାଲ ଖାତାରେ ଏবার ଦେଖି ଆପଣ ଲେଖିଦେବେ। ଏଇଟା ଥିଲା ଆପଣଙ୍କର ଯେପରିକି ଆପଣଙ୍କର ଦେଖେଇଲି ଆପଣଙ୍କର ବାୟୋଲୋଜିକାଲ ସାଇନ୍ସ। ଆପଣ ତାପରେ ରହୁଛି କଣ ନା ଆପଣଙ୍କର ଇଂଲିଶ ରହୁଛି, ଆପଣ ଦେଖିପାରିବେ ଇଂଲିଶ ରହୁଛି। ଆପଣ ସେଇ ଇଂଲିଶ ଟାକୁ ବି ମେନସନ କରିପାରିବେ ହେଲା। ତ ଏଇ ସବୁ ରହୁଛି ଆପଣଙ୍କର ଦେଖିବା ଦରକାର ଯେ ଆପଣ ଏଇ ଆପଣଙ୍କର ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ। ସୋସିଆଲ ସାଇନ୍ସ ରହିଛି, ଆପଣ ସୋସିଆଲ ସାଇନ୍ସ ବି ଦେଖିପାରିବେ। ଏଗୁଟା ଆପଣ ଲେଖିବାକୁ ପଡିବ। ଏଇଠୁ ଖାତାରୁ ପିଡିଏଫ ରୁ ଦେଖିକି ଲେଖିଦେବେ, କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ। ଆପଣ ପିଡିଏଫ ରୁ ଦେଖିକି ଲେଖିପାରିବେ। ଫିଜିକାଲ ସାଇନ୍ସ ର ରହୁଛି, ଦେଖିପାରିବେ। ତାପରେ ଆପଣ ରହୁଛି ମ୍ୟାଥ ର ଆପଣ ଦେଖିପାରିବେ। ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ ବି ଅଛି ଆପଣଙ୍କର, ଏଇ ମ୍ୟାଥମେଟିକ୍ସ ର ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ ଅଛି ଏଠି, ଆପଣ ଦେଖିପାରିବେ। ମ୍ୟାଥ ର ଆପଣ ଏଠି ଦେଖିକି ଲେଖିପାରିବେ, କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ। ତ ଏଇ ସବୁ ରହୁଛି ଆପଣଙ୍କର ଯୋଉଟା କି ହଉଛି ମ୍ୟାଥମେଟିକ୍ସ ରିଲେଟେଡ। ଆପଣ ପେଡାଗୋଜି 1 କାହାର କଣ, ଆପଣ ପେଡାଗୋଜି 2 କାହାର କଣ ଆପଣ ଡିଟେଲ ଜାଣିଗଲେ। ତ ସେଇ ଅନୁସାରେ ଆପଣଙ୍କ ଲେଖିବେ, ଯୋଉଟା କି ଆପଣଙ୍କୁ ମୁଁ କହିଦେଲି ଯେ ଆପଣ ଏଇ ହିସାବରେ ଆପଣଙ୍କୁ ଲେଖିବାକୁ ପଡିବ। ଯେଟା ହଉଛି ଆପଣଙ୍କର ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ ବାବଦରେ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିଦେଲି ଆପଣ କିପରି ଲେଖିବେ। ତ ପିଡିଏଫ ଟା ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଥିବ ବା ଆପଣ ମାଗି ନେଇ ପାରିବେ ମୋ ପାଖରୁ ପିଡିଏଫ। ଆପଣ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନ କୁ ଆପଣ ସରି ଆପଣଙ୍କର ଡେସ୍କ୍ରିପସନ କୁ ଯିବେ, ଆପଣ ମୋ ନମ୍ବର ଅଛି ଏଠି ହ୍ୱାଟ୍ସଆପ ରେ ଆପଣ ମାଗି ପାରିବେ, ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ପିଡିଏଫ ଦେଇଦେବି। ଗଲା। ତାପରେ ଆସିଲା କଣ ସ୍କୁଲ ରେକର୍ଡ ଆଉ କମ୍ପିଟିସନ ସ୍କୁଲ କମ୍ୟୁନିଟି ଆକ୍ଟିଭିଟି। ଏଟାକୁ ଆପଣ ଲେଖିପାରିବେ, ଯୋଉଟା କି ହଉଛି ଆପଣଙ୍କର କେଉଁ ମାଧ୍ୟମରେ ଲେଖିବେ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ବତେଇ ଦଉଛି। ଆପଣଙ୍କର ତାର ପିଡିଏଫ ଅଛି ଦେଖିପାରିବେ। ଏଟା ହଉଛି ଆପଣଙ୍କର ସ୍କୁଲ સોસાଇଟି ରିଲେଟେଡ କ୍ୟାରି ଫରୱାର୍ଡ ଆକ୍ଟିଭିଟି। ଏଟା ଆପଣ ସ୍କୁଲ ରେକର୍ଡ ରେ ହିଁ ଲେଖିବେ, ଯୋଉଟା କି ଆପଣ ହଉଛି ଆପଣ ଦେଖିପାରିବେ। ଯୋଉଟା କି ଆପଣଙ୍କର ହଉଛି ଯୋଉଟା ଆପଣଙ୍କର ଯୋଉଟା କି ଆମର ସ୍କୁଲ ରେକର୍ଡ ଯୋଉ ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ସ୍କୁଲ ରେକର୍ଡ ଟା ଲେଖା ହେଇଛି। ଆପଣ ସ୍କୁଲ ରେକର୍ଡ ଟା ଲେଖିବେ, ଏଇ ଖାତାରେ ଆପଣ ଲେଖିବେ ସ୍କୁଲ ରେକର୍ଡ ଟା, ଆପଣ ଦେଖିପାରୁଥିବେ। ଆଉ ଆପଣ ଯୋଉ କମ୍ୟୁନିଟି ଆକ୍ଟିଭିଟି ଯୋଉଟା ରହିଲା ସେଟା ଆପଣଙ୍କର ଯୋଉ ସ୍କୁଲ ସୋସାଇଟି ରିଲେଟେଡ ଆକ୍ଟିଭିଟି ଆପଣ ରହିଛି, ଏଟାକୁ ଆପଣ ଏଇ ପିଡିଏଫ ଟା ଆପଣ ଲେଖିପାରିବେ, ଯୋଉଟା କି ରହୁଛି ଆପଣଙ୍କର କ୍ୟାରି ଫରୱାର୍ଡ ଯୋଉଟା ରହୁଛି ଆପଣ ସେଇ ଖାତାରେ ଆପଣ ଏଟାକୁ ଲେଖିପାରିବେ। ଯୋଉଟା କି ହଉଛି ଏଇ ଖାତାରେ ଆପଣଙ୍କର କମ୍ପିଟିସନ ସ୍କୁଲ କମ୍ୟୁନିଟି ଆକ୍ଟିଭିଟି ଏଥିରେ ଆପଣ ଲେଖିପାରିବେ। ତ ୟାର ହଉଛି ଏଟା ପିଡିଏଫ ଆପଣ ଦେଖିପାରୁଥିବେ। ତ ଏଇ ମାଧ୍ୟମରେ ଆପଣଙ୍କର ଏଇ ଯୋଉ ସ୍କୁଲ ରେକର୍ଡ ଲେଖା ହେଇଛି ସେଇ ପିଡିଏଫ ରେ ଲେଖିବେ। ଆଉ କମ୍ୟୁନିଟି ଆକ୍ଟିଭିଟି ଆପଣଙ୍କର ଯୋଉଟା କି ଆପଣ କ୍ୟାରି ଫରୱାର୍ଡ ଲେଖା ହେଇଥିଲା ପିଡିଏଫ ଟା ସେଇଟାକୁ ଲେଖିବେ। ତ ଇଏ ଥିଲା ଆପଣଙ୍କର ଏଇ ଦିଟା ପ୍ରାକ୍ଟିକାଲ କିପରି ଲେଖିବ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିଦେଲି।
ଆଉ ଗୋଟେ ରହିଲା କଣ ଏଇଟା ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟଟା ରହିଲା ଆମର ପେଡାଗୋଜି 1 ଅବଜରଭେସନ ପେଡାଗୋଜି 2 ଅବଜରଭେସନ ଆପଣ ଏଇ ପେଡାଗୋଜି 1 ଆଉ ଅବଜରଭେସନ 2 ଯୋଉଟା ଆପଣ କଣ ଯେମିତି କହିଲେ ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ 1 ଟା ଆପଣ କୋଉ ସବଜେକ୍ଟ ରହୁଛି ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ ପେଡାଗୋଜି 2 ଟା ଆପଣ କାହାର ରହୁଛି ସେଭଳିଆ ପେଡାଗୋଜି 1 ପିସିଏମ୍ ପିଲା ଯୋଉଟା କି ଆପଣ ରହୁଛି ପିସିଏମ୍ ପିଲା ଆପଣଙ୍କର ପେଡାଗୋଜି 1 ରହୁଛି ମ୍ୟାଥ ଆଉ ପେଡାଗୋଜି 2 ରହୁଛି ଫିଜିକାଲ ସାଇନ୍ସ ସିବିଜେଟ୍ ପିଲା ରହୁଛି ପେଡାଗୋଜି 1 ବାୟୋଲୋଜିକାଲ ସାଇନ୍ସ ଆଉ ପେଡାଗୋଜି 2 ହଉଛି ଇଂଲିଶ କିମ୍ବା ଫିଜିକାଲ ସାଇନ୍ସ ଆଉ ଆର୍ଟ୍ସ ପିଲାଙ୍କର ପେଡାଗୋଜି 1 ହଉଛି ସୋସିଆଲ ସାଇନ୍ସ ଆଉ ପେଡାଗୋଜି 2 ହଉଛି ଇଂଲିଶ ତ ଆପଣ ଲେଖିବେ କିପରି ଏଟା ମୁଁ ବତେଇ ଦଉଛି ତ ଆପଣଙ୍କର ୟାର ବି ପିଡିଏଫ ଅଛି ଆପଣ ଦେଖିପାରିବେ ଯୋଉ ପିଡିଏଫ ରୁ ଆପଣ ଦେଖିକି ଲେଖିପାରିବେ ଯୋଉ ଆପଣଙ୍କର ପେଡାଗୋଜି ରିଲେଟେଡ ଅବଜରଭେସନ ରିଲେଟେଡ ଦେଖିପାରିବେ ଇଏ ଗୋଟେ ହଉଛି ଆପଣଙ୍କର ଅବଜରଭେସନ ଯୋଉଟା କି ଆପଣ ବାୟୋଲୋଜିକାଲ ସାଇନ୍ସ ଅବଜରଭେସନ ଇଂଲିଶ ଅବଜରଭେସନ ମ୍ୟାଥମେଟିକ୍ସ ଅବଜରଭେସନ ଫିଜିକାଲ ସାଇନ୍ସ ଅବଜରଭେସନ ସୋସିଆଲ ସାଇନ୍ସ ତ ଏଠୁ ଆପଣ ପେଡାଗୋଜି ଆପଣ ଏଇଠୁ ଦେଖିକି ଲେଖିପାରିବେ କିନ୍ତୁ ତାଠୁ ଗୋଟେ ବେଟର ଲେଖିବା ପାଇଁ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ମୁଁ ପ୍ରୋସିଡ୍ ବତେଇ ଦଉଛି ମୁଁ ଗୋଟେ ପ୍ରିପାରେସନ କରେଇଛି ଆପଣଙ୍କୁ ବେଟର ଲେଖିବା ପାଇଁ ଯେ ଅବଜରଭେସନ ଟା ଟିକେ ବେଟର ଲେଖିବା ଦରକାର ଅବଜରଭେସନ କଣ ପାଇଁ କରାଯାଏ ଆପଣଙ୍କୁ ଜାଣିବା ଦରକାର ଅବଜରଭେସନ ହଉଛି କଣ ଅବଜରଭେସନ ଆପଣ କଣ ଯେତେବେଳେ ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ ରେ ଆପଣ ପଢଉଛନ୍ତି ଯେତେବେଳେ ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ କ୍ଲାସ ହଉଛି ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ ରେ କଣ ହୁଏ ନା ଆପଣଙ୍କର ହଉଛି ଆପଣଙ୍କର ନିଜର ପିୟର ଗ୍ରୁପ ବା ସାଙ୍ଗସାଥି କ୍ଲାସ ରେ ବସେ ଟିଚିଂ ର ଆପଣ ଭଲ ପଢଉଛନ୍ତି କୋଉଠି ଆପଣଙ୍କର ଲେକୁନା ରହିଲା ଏଟା ଆପଣ 36 ମିନିଟ ର ଗୋଟେ କ୍ଲାସ ଚାଲେ ଆପଣ କଣ୍ଟେଣ୍ଟ ବା ଯୋଉ କଣ୍ଟେଣ୍ଟ ପଢଉଛନ୍ତି ଆପଣ ଛୋଟ କରି କଣ୍ଟେଣ୍ଟ ଟା ପଢେଇବେ ଆଉ ସ୍କିଲ୍ ଟାକୁ ଆପଣଙ୍କର ପଢେଇବାର ଶୈଳୀଟା ଡେଭଲପ କରାଯିବ ଗୋଟିଏ ସ୍କିଲ୍ ଗୋଟିଏ ସମୟରେ ଡେଭଲପ କରାଯାଏ ଯୋଉଠି ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ ର ଜନକ ଆପଣ ଜାଣିଥିବେ ଆପଣଙ୍କର ହଉଛି ଡୁଏଟ୍ ଏଲେନ୍ ଆଉ ଆପଣ ଇଣ୍ଡିଆରେ ହଉଛି ଦିଦି ତିୱାରୀ ବୋଲି କୁହାଯାଉଛି ତ ଆପଣ ମାଇକ୍ରୋ ଟିଚିଂ ଯେତେବେଳେ ଆପଣ ଚାଲେ ସେତେବେଳେ ଆପଣ ପଢଉଥିବେ ଆପଣଙ୍କ ସହପାଠୀ ଆପଣଙ୍କୁ କଣ କରିବେ ନା ଅବଜର୍ଭ କରିବେ ସହପାଠୀ ଆପଣଙ୍କୁ ଅବଜର୍ଭ କରିକି ଆପଣଙ୍କ ବାବଦରେ ସିଏ ଆପଣଙ୍କୁ ଅବଜରଭେସନ କରିକି ଲେଖିବେ ସେଇଟା ଆପଣଙ୍କୁ କଣ ଲେଖୁନା ରହିଲେ ଏଟା ରହିବ ଏଟା ଅବଜରଭେସନ କୁହାଯାଏ ତ ଅବଜରଭେସନ ଆପଣଙ୍କୁ ବି ଟିଚିଂ ରେ ଶିଖିବାକୁ ପଡିବ ଏଡ୍ କୋର୍ସରେ ଅବଜର୍ଭ ପ୍ରପର ନ କଲେ ପିଲାଙ୍କୁ ପଢେଇବେ କିପରି ତ ଇଏ ରହିଲା ଆପଣ ଦେଖିପାରିବେ ଅବଜରଭେସନ ସିଟ୍ ବୋଲି ଏଟା କୁହାଯାଉଛି ଏଠି ଦେଖିବେ ଆପଣ ଏଇଟା ହଉଛି ଅବଜରଭେସନ ସିଟ୍ ଏଇଟା ଫିଲ୍ଅପ୍ କରିବାକୁ ପଡିବ ଆପଣଙ୍କୁ କଣ କଣ ଫିଲ୍ଅପ୍ କରିବେ କିପରି ମୁଁ ଗୋଟେ ଡେମୋ ଦେଖେଇଦେବି ସେଇ ଅନୁସାରେ ଫିଲ୍ଅପ୍ କରିଦେବେ ଆପଣ କିନ୍ତୁ ଡେମୋଟା ଦେଖେଇଦେବି ସେଇ ଅନୁସାରେ ଫିଲ୍ଅପ୍ କରିବେ କପି ପେଷ୍ଟ କିନ୍ତୁ ଜାଣିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ ଯେ ଅବଜରଭେସନ ଟା କଣ ପାଇଁ ଦରକାର କଣ ଫିଲ୍ଅପ୍ କରାଯିବା ଦରକାର ଆପଣ ଦେଖିପାରିବେ ଏଠି ଗୋଟେ ଲେଖା ହେଇଛି ନେମ୍ ଅଫ ଦ ଟିଚର ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟ ବା ଆପଣଙ୍କର ସେଠି ଭାବିବେ ଯେ ନେମ୍ ଅଫ ଦ ଟିଚର ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟ ତ ଆମେ ସବୁବେଳେ ଲେଖୁଛୁ ଆମ ନା ଏଠି ଅବଜରଭେସନ କରୁଛନ୍ତି କାହାକୁ ଆପଣ ଜାଣିବା ଦରକାର ଅବଜରଭେସନ କରୁଛନ୍ତି ଆପଣ ସହପାଠୀକୁ ଆପଣଙ୍କୁ ନିଜକୁ ନିଜ ଅବଜର୍ଭ କରୁନାହାନ୍ତି ନା ଅବଜରଭେସନ କାହାକୁ କରୁଛନ୍ତି ଆପଣଙ୍କର ଯିଏ ଆପଣ କ୍ଲାସରେ ପଢୁଥିବେ ଏଟା ପ୍ରାକ୍ଟିକାଲଟା ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହୁଛି ଯେଟା ଆପଣ ପ୍ରାକ୍ଟିକାଲ କରୁନାହାନ୍ତି ନା ଏଠି ଯାଇକି ଆପଣ ଲେଖିବାର ଅଛି ତ ଲେଖିବାଟା ପ୍ରପରଲି କରନ୍ତୁ ଆପଣ ଯୋଉ ପିଲାଟି ଆପଣଙ୍କର ପଢଉଛି ତ ଆପଣଙ୍କର ସହପାଠୀଟେ ଆପଣଙ୍କର ପଢଉଛି ନିଜ ସାଙ୍ଗଟେ ପଢଉଛି ତ ତା ନାଁ ଟା ଲେଖିବେ ତ ଆପଣ ନିଜେ କ୍ଲାସମେଟ ଯୋଉ ଥିବ ଆପଣ ତା ନାଁ ଗୋଟେ ଲେଖିଦେବେ ଯୋଉ ପିସିଏମ୍ ପିଲାଙ୍କର ନାଁ ଲେଖିବ ସିବିଜେଟ୍ ପିଲା ସିବିଜେଟ୍ ଆର୍ଟ୍ସ ପିଲା ଆର୍ଟ୍ସ ପିଲାଙ୍କ ନାଁ ଲେଖିବ ଲେଖିଦବ ଆପଣଙ୍କର ଗୋଟେ ପିଲାର ନାଁ ଲେଖିଦବ ନାଁ ଲେଖିକି କଣ କରିବ ତା ନାଁ ଲେଖିଦେଲ ସେ କେମିତି ପଢଉଛି ନେମ୍ ଅଫ ଦ ସ୍କୁଲ ଆପଣ ଲେଖିବେ ମୁଁ ଗୋଟେ ଡେମୋ ଦେଇ ସେ ଦେଖିକି ଲେଖିପାରିବେ ବାକି ଆପଣଙ୍କର ଯୋଉ ଏରିଆରେ ବିଡି କରୁଛନ୍ତି ସେ ଏରିଆରେ ଯୋଉ ସ୍କୁଲ ଅଛି ସେ ସ୍କୁଲ ନାଁ ଲେଖିପାରିବେ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ହାଇସ୍କୁଲ କଣ ଅଛି ବାସ୍ ତ ଆପଣ କ୍ଲାସ ଟେକେନ୍ ଆପଣ କୋଉ କ୍ଲାସରେ ଗୋଟେ ଲେସନ ବନଉଛନ୍ତି ଆପଣଙ୍କର ଆର୍ଟ୍ସ ପିଲା ଆପଣ 6 ରୁ 10 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନେଇପାରିବେ ସିବିଜେଟ୍ ପିଲା ବି 6 ରୁ 10 ସାଇନ୍ସ ବୁକ୍ ରୁ ନେଇପାରିବ ମ୍ୟାଥ ବୁକ୍ ରୁ ନେଇପାରିବ ଫିଜିକାଲ ସାଇନ୍ସ ବୁକ୍ ରୁ ନେଇପାରିବ ଯେକୌଣସି ଟପିକ ଗୋଟେ ନେଇପାରିବ ଏଠି ଟପିକ ଆପଣଙ୍କର କ୍ଲାସ ଲେଖିଦେଲ ତା ଲେସନ ନାଁ ଲେଖିଦେଲ ଏଠି ରୋଲ ନମ୍ବର ଲେଖିବା ଦରକାର ନାହିଁ ସବଜେକ୍ଟ ନାଁ ଲେଖିଦେଲ କଣ ଆପଣ ହିଷ୍ଟ୍ରି ପଢୁଛନ୍ତି ଜୋଗ୍ରାଫି ପଢୁଛନ୍ତି କଣ ପଢୁଛନ୍ତି ସବଜେକ୍ଟ ଲେଖିଦେଲ ବାସ୍ ତାପରେ ଆପଣଙ୍କର ରହିଲା ଏଠି ଯୋଉ ପ୍ରୋସିଜିଅର ରହିଲା ମୁଁ ଆପଣଙ୍କ ନେକ୍ସଟ ଡେମୋରେ ଦେଖଉଛି ଏଠି ଦେଖିପାରିବେ ମୁଁ ଗୋଟେ ଡେମୋ କରିଛି ଏ ଡେମୋଟା ସମସ୍ତ ପାଇଁ ପ୍ରଯୁଜ୍ୟ ଏଠି ଆର୍ଟ୍ସ ପିଲା ସାଇନ୍ସ ପିଲା ସିବିଜେଟ୍ ପିଲା ସମସ୍ତେ ଏଟା ଲେଖିଦେବେ ଖାଲି ଏଠି ଖାଲି ଆପଣ ଚେଞ୍ଜ କରିପାରିବେ ନେମ୍ ଆପଣ ଏଇଠି ନେମ୍ ଚେଞ୍ଜ କରିପାରିବେ ଆପଣଙ୍କର କଲେଜ ଯୋଉ ଏରିଆରେ ଆପଣ ପଢୁଛନ୍ତି ସେ ଏରିଆରେ ଆପଣ ହାଇସ୍କୁଲର ନେମ୍ ଲେଖିଦେଇ ପାରିବେ କ୍ଲାସ ଆପଣ ଯେଉଁ ଅନୁସାରେ ଏଇଟା ଚେଞ୍ଜ କରିବେ ଆପଣ ସବଜେକ୍ଟ ଲେସନ ଚେଞ୍ଜ କରିବେ ସବଜେକ୍ଟ ଚେଞ୍ଜ କରିପାରିବେ ଆଉ ବାକି ଯାହା ରହିଛି ଆପଣ ସେମ୍ ଟୁ ସେମ୍ ଆପଣ ଲେଖିଦେଇ ପାରିବେ ଏଟା ସମସ୍ତ ପାଇଁ ସମାନ ସେଇ ହିସାବରେ ଲେଖା ହେଇଛି କିନ୍ତୁ ଆପଣ ଯଦି ଚାହିଁବେ ବୁଝିବେ ଆପଣ ନିଜେ ବି ଭଲ ଭାବରେ ଲେଖିପାରିବେ ତ ଫାଷ୍ଟ ଆପଣ ଯେତେବେଳେ କ୍ଲାସ ରୁମକୁ ଯାଉଛନ୍ତି ଆପଣ ଜାଣିବା ଦରକାର ଯେ ଲେସନ ପ୍ଲାନ ପ୍ରୋସିଜିଅର ଏଟା ବନା ହଉଛି ଲେସନ ପ୍ଲାନ ଆପଣ କେତେ ଦୂର ଶିଖିଛନ୍ତି କଣ ଜାଣିଛନ୍ତି ସେଟାକୁ ଆପଣଙ୍କ ଉପରେ ନିର୍ଭର କରେ ଆପଣ ଲେସନ ପ୍ଲାନ ଯଦି ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଛନ୍ତି ବି ଏଟାକୁ ବୁଝିପାରିବେ ଇଜିଲି ତ ଲେସନ ପ୍ଲାନ ବି ଆପଣଙ୍କର ଯେତେବେଳେ ପଢୁଛନ୍ତି ଆପଣଙ୍କୁ ଶିଖା ହେଇଯିବ ମୁଁ ବି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଆଗାମୀ ଦିନର ଲେସନ ପ୍ଲାନର ଭିଡିଓ ଆଣିବି ଆପଣ ପ୍ରପର ଲେସନ ପ୍ଲାନ ଟି ବି ପ୍ରିପାରେସନ ଜାଣିଯିବେ ବ୍ଲୁ ପ୍ରିଣ୍ଟ ବି ପ୍ରିପାରେସନ ଜାଣିଯିବେ ମୁଁ ଭିଡିଓ ମାଧ୍ୟମରେ ଆଣିବି
ତ ଆପଣ ଜାଣିବା ଦରକାର ଲେସନ ପ୍ଲାନ ଆପଣ ତିନୋଟି ହର୍ବଟିଆନ ଆପ୍ରୋଚ ରେ ତିନୋଟି ଆପଣଙ୍କର ବିଭାଗ କରାଯାଇଛି। ଗୋଟେ ହଉଛି ଆପଣଙ୍କର ଇଣ୍ଟ୍ରୋଡକ୍ସନ ପାର୍ଟ, ଗୋଟେ ହଉଛି ପ୍ରେଜେଣ୍ଟେସନ ପାର୍ଟ, ଆଉ ଗୋଟେ ହଉଛି ଇଭାଲୁଏସନ ପାର୍ଟ। ଏ ଯୋଉ ପ୍ରେଜେଣ୍ଟେସନ ପାର୍ଟ ରେ ଆପଣଙ୍କର ଆକ୍ଟିଭିଟି ମ୍ୟାନେଜମେଣ୍ଟ ରହୁଛି, ଏକ୍ସପୋଜିସନ୍ସ ରହୁଛି, ଏଗୁଡାକ ଆପଣ ସବୁ ଯାଉଛି ପ୍ରେଜେଣ୍ଟେସନ ପାର୍ଟ ରେ। କିନ୍ତୁ ମୁଖ୍ୟ ତିନିଟା ପାର୍ଟ ହଉଛି ଇଣ୍ଟ୍ରୋଡକ୍ସନ, ପ୍ରେଜେଣ୍ଟେସନ ଆଉ ଇଭାଲୁଏସନ ପାର୍ଟ। ଇଣ୍ଟ୍ରୋଡକ୍ସନ ରେ କଣ ହୁଏ ନା, ଆମେ ପିଲାଙ୍କୁ ଫାଷ୍ଟ ଇଣ୍ଟ୍ରୋଡ୍ୟୁସ କରାନ୍ତି, କିଛି କ୍ୱେଶ୍ଚନ ପଚାରନ୍ତି ପ୍ରିଭିୟସ ନଲେଜ ପାଇଁ, ଆଉ ଟପିକ ର ନେମ ଟାକୁ ଆନାଉନ୍ସ କରନ୍ତି। ସେଇଠି ସରିଗଲା। ତାପରେ ଆମେ ଟପିକ ଟାକୁ ପିଲାଙ୍କୁ ବୁଝେଇବା, କିଛି କ୍ୱେଶ୍ଚନ ପଚାରିବା, କିଛି ଡେମୋନଷ୍ଟ୍ରେସନ ଦେଖେଇବା, ଏଇ ସବୁ ପ୍ରେଜେଣ୍ଟେସନ ପାର୍ଟ ରହିଲା। ପିଲାଙ୍କୁ ପଢେଇ ସାରିଲା ପରେ ତାପରେ ଆମେ କଣ କରିବା ନା ଇଭାଲୁଏସନ, ଆମେ ପିଲାମାନଙ୍କୁ କ୍ୱେଶ୍ଚନ ପଚାରିକି ଇଭାଲୁଏସନ କରିବା। ଯେ କ୍ୱେଶ୍ଚନ ପିଲାଟି ବୁଝିପାରିଲେ କି ନାହିଁ, କି ତମେ କ୍ୱେଶ୍ଚନ ବୁଝିପାରିଲେ କି ନାହିଁ, କେତେ ଦୂର ବୁଝିପାରିଲେ, ଯୋଉଟା ବିଷୟଟା ପଢେଇଲେ ସେଟା ବୁଝିପାରିଲେ ନାହିଁ, ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଇଭାଲୁଏସନ କରିବି। ତ ଆପଣଙ୍କର ଯୋଉ ରହିଲା ତ ମୁଁ ମେନସନ କରି ଦେଖିବେ ଗ୍ରିଟିଂସ, ମାନେ ଆପଣ ଯେତେବେଳେ ସ୍କୁଲକୁ ଆପଣଙ୍କ ସହପାଠୀଟେ ପଢିବାକୁ ଗଲା, ସେଠି ଗୁଡ ମର୍ଣ୍ଣିଂ ପିଲାଙ୍କୁ କହିଲା କି ନାହିଁ, ଗୁଡ ମର୍ଣ୍ଣିଂ କହିଲା ତ ଗୁଡ ମର୍ଣ୍ଣିଂ ଟା ଆପଣ ଲେଖିଲେ। ତାପରେ ଆପଣଙ୍କର ଟେଷ୍ଟିଂ ଦ ରିଆକ୍ଟିଂ ପ୍ରିଭିୟସ ନଲେଜ, ପିଲାମାନଙ୍କୁ ପ୍ରିଭିୟସ ନଲେଜ ଜଜ କଲେ, ହଁ ଜଜ କରିବେ ନା, ଖାଲି ୟେସ୍ ଲେଖିଦେଲେ ହବନି, ଆପଣ ଲେଖିପାରିବେ, ଟିକେ ଡେକୋରେଟ କରି ଲେଖିଲେ ଭଲ। ଆପଣଙ୍କର ୟେସ୍ ବି ଖାଲି ଲେଖିଦେଲେ ଚଳିବ, ଆଉ ଡେକୋରେଟ କରି ଲେଖିଲେ ବି ଭଲ। ତ କଣ ହେଲା ନା, ଆପଣଙ୍କର ଯୋଉ ସହପାଠୀଟି ପଢିବାକୁ ଗଲା, ସେ ପିଲାମାନଙ୍କୁ ପ୍ରିଭିୟସ ନଲେଜ କ୍ୱେଶ୍ଚନ ପଚାରିଲା କି, ହଁ ଆସ୍କିଂ ମୋଷ୍ଟ ରିଲେଭାଣ୍ଟ 2 to 3 क्वेश्चंस फॉर द प्रीवियस नॉलेज टेस्टिंग। तो आपण जानिया दरकार 2 ରୁ 3ଟା क्वेश्चन हम पचारंती प्रीवियस नॉलेज टेस्टिंग में, पिलाटी पूर्व ज्ञान कोन अछि, कारण पूर्व ज्ञान रू वर्तमान ज्ञान को हम जोड़ी परिबा। पूर्व ज्ञान नथिले वर्तमान ज्ञान से बुझी परिबो नहीं, तेनु प्रीवियस नॉलेज निहाती टेस्टिंग करिया दरकार। तापर मोटिवेशन टेक्निक एप्लाइड, पिलाମାନଙ୍କୁ पढाइबा, हम मोटिवेशन तो दे करिया को अछि ना, से विषयटा पढाइबा। तो मोटिवेटिंग देम विथ टेलिंग स्मॉल स्टोरी, मु स्मॉल स्टोरी माध्यम रे कहि देछि, किबा आपण गोटे डेमोन्स्ट्रेशन माध्यम रे बुझै परिबे। साइंस पढौचंती, मैथमेटिक्स रे गोटे आपण एग्जांपल देकी बुझै परिबे, आपण जे कोनोसी मोटिवेट करि परिबे, आपण ऊपर निर्भर करछि। स्मॉल स्टोरी बदले आपण एग्जांपल लिखि देई परिबे, आपण डेमोन्स्ट्रेशन लिखि देई परिबे, आपण किछि ऑब्जर्वेशन लिखि देई परिबे, जा किछि आपण लिखि परिबे। तापर आपण जेते बुझै देले, मोटिवेट कर देले, पिला माननकु अनाउंस टॉपिक कले, यस आफ्टर प्रीवियस नॉलेज टेस्टिंग। आपण अनाउंसमेंट ऑफ द टॉपिक हेछि केतले, यस आफ्टर प्रीवियस नॉलेज टेस्टिंग, प्रीवियस नॉलेज परे आपण अनाउंसमेंट टॉपिक कर देले। तापर आपण इंपोर्टेंस थीम ऑफ द लॉजिक, तो आपणर टॉपिक रो आपण इंपोर्टेंट थी डिस्कस करछन तो, हां यस प्रॉपर्ली डिस्कस्ड बाय द टीचर, टीचर भलो भाबे डिस्कस करछि हला। तो एटा आपण मेंशन करले। तापर आसला प्रेजेंटेशन पार्ट, जेतरा आपण इंट्रोडक्शन सरी गेला, प्रेजेंटेशन पार्ट आसला कोन, रीडिंग द टेक्स्ट। आपण पिलांगा अगर किछि बही रो थिबा पाठ किबा किछि पढिचंती, इंट्रोडक्शन देइचंती, किछि कहिचंती, टेक्स्ट किछि पढि कि सुनैचंती कि, हां यस रीड द इंपोर्टेंट टेक्स्ट फ्रॉम द बुक्स इन फ्रंट ऑफ द स्टूडेंट, टीचर पिलांगा अगर एटा पढिछि। तापर आइडेंटिफाई द की एंड टर्म की कांसेप्ट, किछि की कांसेप्ट आइडेंटिफाई करा है कि डिस्कस करा है कि इंपोर्टेंट की पॉइंट्स आर डिस्कस्ड बाय द टीचर। हां टीचर जेतु पढौछि इंपोर्टेंट जो टॉपिक रो डिस्कस करिवे ना। तापर हला डिस्कस ऑन द की टर्म एंड की कांसेप्ट, हां डिस्कस तो हैला, पुनी मेंशन भी हैला बुक रे विथ प्रॉपर मीनिंग रे, ताको डिस्कस करा है कि आ मेंशन करा हैला, मेंशन भी लिखि परिबे, डिस्कस भी लिखि परिबे, जहा लिखि परिबे आपण अनुसार आपण बुझि गेले, आपण निजे लिखि परिबे। Writing the key term and key concept on the blackboard, yes key concept are written on the blackboard with legible handwriting, very legible लिखिछि। तापर एक्टिविटी फॉर द अटेनमेंट एकेडमिक स्टैंडर्ड, पिला मानकर एकेडमिक स्टैंडर्ड प्रॉपर्ली मेंटेन हला, हां यस प्रॉपर्ली डन बाय द टीचर, टीचर एकेडमिक स्टैंडर्ड को मेंटेन करला। कान 9 क्लास पिला 9 क्लास पाठटा पढेबो ना, कोन 8 क्लास पाठ पूर्व पाठ पढेबो, समित होबन ना। गला समिंग ऑफ द टीचर, यस समिंग ऑफ द टीचर बाय द टीचर, यस समिंग ऑफ, पिला समस्त को नेकी पाठ पढेबा, जण को नेकी पाठ पढे होबनी, जे भलो पढतो ताकू ही नेकी पढेबो ना। समिंग ऑफ सब रो आपण बुला बुली करी पाठ पढौतबे, किबा पिला को भी क्वेश्चन पचारि परिबे, समिंग ऑफ करिया दरकार, नले पिला बुझि परिबोनी। तापर आसला कोन ना, राइटिंग द डेफिनेशन ऑफ द कांसेप्ट ऑफ द ब्लैकबोर्ड, ब्लैकबोर्ड रे आपण कांसेप्ट डेफिनेशन देले, यस एवरी कांसेप्ट आर प्रॉपर्ली डिफाइंड बाय द टीचर ऑन द ब्लैकबोर्ड, एवरी जेती कांसेप्ट आपण पढेले सब किछि डिस्कस होला, आपण खाली यस लिखि देले भी चलिबो, किंतु टिके प्रॉपर जिंसटा भी जानिया दरकार, आपण आगामी दिन रे काम दो हला। तापर आपनकर एक्टिविटी मैनेजमेंट आसला टीएलएम, आपण जदि पिला मानकु पढौचंदी ताले आपण टीचिंग लर्निंग मटेरियल, टीएलएम रो फुल फॉर्म होची टीचिंग लर्निंग मटेरियल, आपण यूज करले कि नाही, यस आ टीचर जदि टीचिंग लर्निंग मटेरियल यूज न करियो पढेबो कि परि, ब्लैक बोर्ड यूज करिवोनी, चॉक यूज करिवोनी, पढेबो कि परि। तो रेस्पेक्टिव टीएलएम्स आर यूज्ड बाय द टीचर, विभिन्न प्रकार निज निजस्व टीएलएम आपण यूज करि परिबे। डिस्प्ले द टीएलएम एट द प्रॉपर टाइम, यस इट इज डिस्प्लेड बाय द टीचर इन प्रॉपर टाइम, लिखि परिबे, खाली यस लिखि दैछु।
तापर पार्टिसिपेशन ऑफ पुपिल एक्टिविटी पुपिल माने पार्टिसिपेशन करचंदी कि प्रॉब्लम सॉल्विंग करचंदी कि ग्रुप वर्क करचंदी कि यस ग्रुप वर्क इज टेकन बाय द टीचर ग्रुप वर्क भी करिकि तमे पढि परिबो कि बा इंडिविजुअली बी एक्टिविटी करी पढि परिबो मु एटी ग्रुप वर्क लिखि आपण लिखि परिबे इंडिविजुअल एक्टिविटी भी लिखि परिबे जोटी जा रिक्वायरमेंट आपण फुलफिल करि परिबे तापर रहिला आपण डिस्कशन ऑन द मिस्टेक्स ऑन डन बाय द स्टूडेंट्स एंड डाउट क्लैरिफिकेशन पिला माने जते भूल करचंदी बा डाउट रहउचंदी आपण क्लैरिफाई करूचन तो यस the teacher clarify the doubts of the students and remedial measures will be taken if it is required हाँ जदि रेमिडियल किसी औपचारिक मूलक शिक्षा दरकार पिला मानकु भूल कला परे देई परिबे आपण क्लास रे तो जहां भी आपण करूचन सेटा भी टीचर ते आपण भलो परे एटा होची करेक्ट सीक्वेंस आपण इ अनुसार ही पाठ पढिया दरकार पिला मानकु क्लास रे तो आपण देले एटा गोटे क्लासरूम एक्टिविटी को बुझौछि बुझ पाइले माइक्रो टीचिंग ता एटा देखिबे तापर एक्सपोजिशन ऑफ लेसन कोन ना मेथड एंड स्ट्रेटजी एम्प्लॉय टीचर कोन कोन मेथड यूज करछि लेक्चर कम डेमोन्स्ट्रेशन तो सबु जे कोन सब्जेक्ट हम पढुछन एटा चलिबो आपण डिस्कशन भी चलिबो ऑब्जर्वेशन भी चलिबो तने ए अनुसार तीनटा मेथड मु लिखि देछि सबु सब्जेक्ट को मीट करि जिवो हला आपण भी आपण हिसाब रे मेथड जा जानि छ लिखि परिबे लैंग्वेज स्किल अटेम्प्ट फोर लैंग्वेज स्किल अटेम्प्ट होछि कोन ना रीडिंग राइटिंग आपनकर एलएसआरडब्ल्यू लिसनिंग स्पीकिंग रीडिंग राइटिंग एगुडा आपण यूज करके पिला मानको पाठ पढांती तापर आसिला लॉजिकल प्रेजेंटेशन कांसेप्ट टीचिंग आइटम लॉजिकल हां प्रेजेंट टीचिंग आइटम सीक्वेंशियली प्रेजेंटिंग द टीचिंग आइटम्स सीक्वेंशियली हला आपण सीक्वेंशियली आपण जो आपण टॉपिक टाको आपण भलो भाबरे पढै इंट्रोडक्शन पढाइले तापर की पॉइंट्स डाकिले तापर आपण सिस्टमैटिक जोटा पढा जाय पिला मानको तापर आपण किछि एग्जांपल बुझाइले इलस्ट्रेशन देला क्वेश्चन पचाले एटा सीक्वेंशियल तापर क्वेश्चन टेक्निक कोन ना आपण पिला मानको किपरि क्वेश्चन पचारि चंती ना आपण पिला मानको क्वेश्चन केमिति आस्किंग द सिंपल एंड मीनिंगफुल क्वेश्चंस आपण पिला मानको पचारि चंती कोन बुझिले बोली जानिबे किपरि तापर टीचिंग लर्निंग मटेरियल यूज्ड टीएलएम्स आर यूज्ड इन द राइट एंड प्रॉपर टाइम इन द क्लासरूम रे आपण प्रॉपर टाइम रे यूज करा हिच एटा लिखिले तापर आसिला कोन chalkboard work are properly visible to the student आपण जहां भी ब्लैक बोर्ड लिखुचंती पिला मानकु बुझी आस्तवा दरकार आ देखा आउतवा दरकार आपण जदी चॉकबोर्ड आगर लिखिबे पिला मानकु देखा जिवनी एटा प्रॉपर चॉकबोर्ड वर्क हेलानी आपण जदी करणी अक्षर लिखि देले भलो अक्षर लिखिलेनी पिला माने बुझी परिबेनी ए सब रहिला एटा हेइछि तो हां हेइछि बस तापर इवैल्यूएशन ऑफ द लेसन जेता हम पढि साइला परे टीचर इवैल्यूएशन कला तो लिखिबे आफ्टर द कंप्लीट ऑफ द प्रेजेंटेशन पार्ट of the lesson then teacher are asked ना सॉरी एटी स्टूडेंट अब मु टीचर लिखि दै छी हां तो लेसन देन द क्वेश्चंस एटी क्वेश्चंस हो एटी मु लिखि दै टीचर टिके बोलले आपण लेसन्स देन द क्वेश्चन आर आस्क्ड बाय द टीचर फ्रॉम ऑल द सिलेक्टेड स्पेसिफिक ऑब्जेक्ट एटी जो मु काटि देली टीचर ता एटी खाली क्वेश्चन लिखि देबे हाँ then the questions are asked by the teacher from the all selected specific objective माने आपण जो विषयटा पढौछन्ती सेही विषयर विषय वस्तु को भितरु आपण जा पढाइले सेही विषय वस्तु भितरु ही क्वेश्चन पचारिबे अलगा पचारले पिला आंसर दे परिबेनी तो आपण जहां पढाइले सेही विषय क्वेश्चन पचारिबे आराम से पिला आंसर देबे तो ये रहले आपनको इवैल्यूएशन लेसन तापर जनरल रिएक्शन आपण जो सहपाठीटी भलो पढाइले कि नाही आपण कोन नीड दरकार इंप्रूवमेंट आपण लिखि परिबे एठी ड्यूरिंग द क्लास टाइमिंग relationship between the teacher and student is good and need some legible handwriting on the board with proper example तो पिलाटर मु लिखि देनी एटा भी प्राय बेले हुए समस्त क्षेत्र तनु एटा लिखि देनी जे कोनसी आपण सब्जेक्ट पढुछन ए भूल प्राय तो रुहे फर्स्ट स्टेज रे एटा आपण लिखि परिबे न तो आपण जोटा बेटर लागबे लिखि परिबे मु एटा लिखि देनी जे आपनकर स्टूडेंट मान टीचर मतर भलो रिलेशन रहिला किंतु आपण टिके हैंडराइटिंग बेटर हेतले हेतांता और एग्जांपल टिके प्रॉपर देथिले भी ही पारथांता बस एटा आपण लिखि देबे एठी किछि आपण सिग्नेचर करिबा आवश्यकता नाही ए सब रहला आपण प्रोसीजर आपण खाली कोन करिवे आपनकर एटा को सब सेम रखि पारिबे किछि एक्स्ट्रा आपण लिखि परिबे माने सेम रखि देबे आउ आपण कोन करि परिबे ना आपनकर जो एठी रहला ना चेंज करिवे आपण सहपाठी रो नाटा लिखिबे प्रत्येक आपण गुटे खाता रे प्रॉपर पेज दिया छै आपण सब जनक ना लिखि परिबे के विभिन्न पिलांगर भी ना लिखि परिबे आपण संगर पढुथो पिलांगर ना एठी आपण दर्शी गवर्नमेंट हाई स्कूल लिखाइ छै जो माने हम एरिया रे पढुचंती बा आपनकर निज निज एरिया रे भी आपण जो उठी बीएड करूचंती आपण सेठी भी आपण लिखि परिबे से एरिया रो आपनकर गुटे गवर्नमेंट हाई स्कूल ना लिखि परिबे आपनकर एटा होछि आपनकर क्लास टेकन जो को क्लास नउछ आपण 9 क्लास रो टॉपिक लिखि परिबे जे कोनसे आपण देखिबे 6 टू 10 भीतर आपण जोग्राफी पढुचन ता को विषयटा आपण भल लागले ता ना लिखि देबे फुल फिल कर देबे खाता जेतरे ऑब्जर्वेशन शीट अछि पेडागोजी 1 रो फिल अप कर देले पेडागोजी 2 रो फिल अप कर देले आपण रेस्पेक्टिव सब्जेक्ट पेडागोजी आपण आर्ट्स रो जदी मोटा आर्ट्स रो फिल अप ज्योग्राफी रो आपण पेडागोजी 2 रो इंग्लिश नेबे इंग्लिश रो टॉपिक नेबे 6 10 पर्यंत लिखि आपण सिमना से कर दे परिबे तो ये होछि आपनकर ऑब्जर्वेशन शीट रो पैटर्न टी आपण इन सर लिखिबे तो आशा करछि आपण भला भाबरे बुझि पारथिबे तो ए होछि आपण क्लास टी आजिया पई
ତ ଆପଣ ଏ କ୍ଲାସଟିକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଦେଖନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣଙ୍କୁ କ୍ଲାସଟି ଭଲ ଲାଗିଲା ଲାଇକ୍ କରିଦେବେ, ସବସ୍କ୍ରାଇବ କରିନେବେ ଆଉ ବେଲ୍ ଆଇକନ୍ ପ୍ରେସ୍ କରିଦେବେ। ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କୁ କୌଣସି ନୂଆ ଭିଡ଼ିଓ ଅପଲୋଡ ହଉଛି ଆପଣଙ୍କୁ ସର୍ବପ୍ରଥମେ ନୋଟିଫିକେସନ ମାଧ୍ୟମରେ ମିଳିଯିବ। ତ ଏଇଆ ରହୁଛି ଆଜିକା କ୍ଲାସ। ଧନ୍ୟବାଦ ସମସ୍ତଙ୍କୁ।